कानी मारो बेटा, मारो बेटा, मारो बेटा। बाप घरे माई सांजेर सोई छे लोको कर साल भरे, 1972 माई। बरे काई महाराज तम? वो काळेरे माई खायन जार कोनी रे। ई तांडो अतरा आंगाडी चिकणो कोनी विये, आंगाडी झुपडा विये। झुपडा माई रेरेन रेरेन दन काढे, स्वतः याडी बाप भुके रे अन औलादेन खराय। वोच बाप देव, मातृभव न पितृभव। अबेर कशेर देव आय करताणी, परबातीती संताणी पीव छ, ये काई देव छ काई ये? ये बाप काई देव छ काई? ए रोडेती तम ते देखो, ऍक्सिडेंट कतरा वेरे छ। साधारण मनक्यार कोनी वेरे, पिले पिलेन वेरे छ। अन हमारो कोईतरी महाराज बोलो, पिले ताणी गाडी चलारे छ, ऍक्सिडेंट वेजारो छ, छपचार हलके हलके छ, अन बाईन ढवला करेन रकाड वेलेस। कम फसारेस काई लोक? अन सगाई करेन काई गे, छोरी देखेन काई गे, अंगाडी मनके आसो जाय छोरा, अरररररर, पूछी मत। मेकअप करन चिकणो चट, तांडे कन आन मेकअप करिये बेटा। अन सेंटर ती तेल मारिये, सेंटर। आसो घम घम गंधाय, छोरी पाणी देन आवच, छोरीन वाटच बाई, ई आबज तांडरो अतरा गंधारोच घम घम, तो आयुष्यभर कतराक न गंधाय। फसगी छोरी। कलियुगे मा ई वात वेरी छे। भजन नासली सांभळे सारू छेनी, भजन नासली करमणुके सारू छेनी। भजन एरो साधन छ, सांभळे साथ ओर वापर करीचा। सवार तो स्वयंपाक बणायरो छेनी, स्वयंपाक बणायवाळो छेनी, ओर नाम काई वच? आचारी। आचारी। आचारी जर स्वयंपाक आछो बणायो तो ब्रह्मदेवेरो आशीर्वाद मळच। आचारी स्वयंपाक काई सुंदर बणायो नी, ओन ब्रह्मदेवेरो आशीर्वाद मळच, अन पंक्तेम काई माटी पाणी फेरो, ओन मेघराजेरो आशीर्वाद मळच। अन जो काई वाढण करच, अन ऊ काई आछे तराती वाढण कीधो, तो खायवाळे कंती ओन पुण्य मळच। जो बोलेवाळो काई आछो मनक्या सुटी कंती बोलो नी, तो बोलेरो पुण्य मळच। अन बोलन से एक मनक्या काई सांभळ कोनी, अन एक वेळा सांभळन ताई जर वापर आछो कर लीधो, तो बोलेवाळेन ओर आशीर्वाद मळच। नाही, पिसा सारूच कोनी, पिसा तो आचन सवार छे रे। रुपया टका आच सवार छेनी, कतरा कोनी लोक पिसा कमाय। लाखो करोडती इस्टेट कमाय लोक, केरी कोनी री। रकाडे रे तो पुण्य कमान जाओ। छोरा आयो, छोरीन देख लीधो, छोरी खुशी वेगी, अन वाया कर लेगे। अन गणपति पिरियड मा छोरा मंदर मंदर पियन लगो। आवो दने दने ती वास बदलो बेटारो। कसो, कसो, कसो वास आयन लगो को। छोरी ढावलो करन रोरी, फुटगो, ए मारो फुटगो। भोजाई फोन मारी, सखी, संगी, तारो कसे काई ए, तारो जमाई कसे काई ए, अब गुट गुट पिये लागो। कु काई ए, देखेन आये जंतो भारी वास मारो, अब कसो कसो वास माररो छो को। कमी कमी पिता पिता मनक्या जास्त निकळ जावच। रटान पिये लागो। अन मनक्या काई जास्त दारू पी लिदे, ऊ मुंडो फाडन सोच। अन मुंडो फाडन सोयवाळा मनक्यार वास काई कमी आई नी। हा, तम कनाई देखजो, दारू पिवाळेर वास काई एक जागे थोडा आवच करताणी। गुये मन ओम काई बदल री नी। पछ काई जास्त वेगी बेटा न पिये लागो न गोदडी पछ मुते लागो। पिये लागो न वतच मुते लागो। छोरा मस्त वेगो न 7 एक वर्षेरो। जना वोर याडीन विचारो छोरा, या, ऊच आभाळ छेनी, ढगाळ छेनी, ई आपण गादी केती पिंजारी छे? बेटा, ई काई आजकालेती गादी पिंजारी छे काई रे? कनाती, मार वाया हुओ जनाती। हनु जर फसा ते भी हम केरी बेटीन तो कोड़ा आत्मा दुखाय। करतानी ई पोवारेर घर छे। ई जो डोकरी मरी छे, तो पोवारेर घर, पोवारेर घर म्हणजे समक्याडीरो मायरेरो घर। आणि ये घरेरे माईती, अब डबल होटाया करताना काई मनक्यार भरोसो छेनी। देवीदास महाराज आया करताना काई नक्की छेनी। रवि महाराज होटाया करताना काई नक्की छेनी। प्रकाश महाराज आताया करताना काई नक्की छेनी। हम आया जा करताना काई नक्की छे? ढेर हम गाडी बरोबर चलारे छा, पण आगलो पिलेतानी डायरेक्ट डिले पारो छेनी। कु गाडी चलावा, हातडी मोत छा अब। आ मनक्यारो भरोसो छेनी करतानी शामगडी प्रार्थना करू छु। आणि शब्दरूपी तमार सेवा करेवाळो छूं, तमारो आशीर्वाद मार सदाई मार पाठीशी रिये, मारो गुरु आशीर्वाद मार पाठीशी रिये। आ सेवा शामगडी प्रार्थना करतानी लगेच मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छु। सेवालाल नामदेरो फुर्तीरो मोल, सेवालाल नामदेरो फुर्तीरो मोल, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, भीमारो बेटा याडी धरमणीरो बाळ, भीमारो बेटा याडी धरमणीरो बाळ, नित नेम भजेवाळेरो काटुकोच काळ। जगद्गुरु सेवालाल महाराज की। वाह भाई वाह। जेठालाल महाराज की जय। सती सामकी मातोसरी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। संत नभिंत महाराज की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडीर मत पडे द रे भाया। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडीर मत पडे द। दुबळारी गाडी चाले द, एरी खिडी मत पडे द रे भाया। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडी मत पडे द, एरी खिडी मत पडे द। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडीर मत पडे द रे भाया। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडीर मत पडे द। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडी मत पडे द रे भाया। दिन दुबळारी गाडी चाले द, एरी खिडी मत पडे द। वा भाई वा। एरी खिडी मत पडे द। तुझ हमारो माता पिता, तारे हातेम भाया पूरी छ सत्ता र। तारे हातेम भाया पूरी छ सत्ता, तारे हातेम भाया पूरी छ सत्ता। माया केर मेली रे वात वता, तारे भगते प भाया तोपर सत्ता र। भाया तोपर सत्ता, तारे भगतेरी भाया तोपर सत्ता। धुकू पागडीन, धुकू पागडीन येस मळे द। एरी मत पडे द रे भाया। वा जोडी वा। हॅलो। बेस कर, बेस, बेस। एरी खिडी मत पडे द, एरी खिडी मत पडे द। तुझ हमारो माता पिता, तारे हातेम भाया पूरी छ सत्ता र। तारे हातेम भाया पूरी छ सत्ता, तारे हातेम भाया पूरी छ सत्ता। माया केर मेली रे वात वता, तारे भगते प भाया तोपर सत्ता र। भाया तोपर सत्ता, तारे भगतेरी भाया तोपर सत्ता। धुकू पागडीन, धुकू पागडीन येस मळे द, एरी मत पडे द रे भाया। वा जोडी। दुबळारी गाडी चाले द, एरी खिडी मत पडे द, एरी खिडी मत पडे द। हो, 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 हो। संत के, तू भिवू नकोस कलागो, मी तुझ्या पाठीशी आहे। आहे। तू कलागो डर मत। वा। म तार पाठीशी कलागो। पण कना आपण वर बळन रिया जना सेवाभाया को, म आऊचु रे कलागो, म पाऊचु रे कलागो, तमेन धक्को लागी देणु कला, पण मार नी जर रेते वियतो, मार पतेम रेते वियतो। एक दन जेताभाया भांडो, जेताभाया काई कर, तांडो एकडी न जेताभाया पाली एकडी र। तो पूरो परवाती तांडो होंगोळी करल अन जेताभायान धोकेन जाव। जन जेताभाया धोकेवाळेन भांडो। काई नकामे छो कलागो तम, तमेन काम धंदो काई छेई कलागो? बापू काई वेगो, हम तोन धोकरे छा। अरे तमार काम येर छोड़न ताणी कला मन धोकेन आवचो, एम फायदो काई छ कलागो? बापू लोक कच कलागो, संतेन धोकेती आशीर्वाद मळस। देवेन धोकेती भगवान पावस, देवेन धोकेती मनक्यार संकटेम सामिल वच, म हानू सामिल वुनी कलागो। पछ कू वेची, तम मार जर पतेम रेते वेतो, मार जर नेमेम रेते वेतो, तो मन धोको मत कलागो। फक्त म जे वात कूचु वातेन ध्यान रखाड़ो, अन ओर वापर करलो कलागो। जेदन तमा पर संकट आय, जेदन तमार कलागो फांसी लाग जाय, ओदन मन ध्यान करो कलागो, म फांसी न चढ़ायू, तो मार नाम जेताभाया छेनी। पछ आपण सकाई वसे। जेताभाया को, बंजारे का यही धर्म है बोले, बंजारा में कोंबड़ी पालना नहीं, ये हमारा खानदानी गोरमाटी का धर्म है। सकाई या भानो, लेकिन क्या करना मोतीवाला, अब उसके बिना तो हमारी पार्टी हो रही नहीं। अब गावरानी मळरी कोनी अब, अब तो नी बायलर फक्त तर चालू सामान। नी बायलर खाता इंद्र बायलर। आंगेर डोकरा को, बेटा, कुकड़ीर जर गू फगे लार लागो तो 6 मिना दाड़। हानू छेनी बापू? दाड़। ए प्रकाश महाराज, हानू छेनी? हा। कुकड़ीर जर गू फगे लार लागो तो 6 मिना दाड़ रछ। तो आपण कुकड़ीर बायलर बोटी जर खाते वा तो कतराक दन रेती या दाड़? सोपा बात छे काई? सोपा सट बात छे। पण वही बायलरेन काई कम वेलाती लावच काई काटेवाळ रे। वही मोटरसायकले पर या, हेट मुंडीन उच टांग। अन वही कम हांग मेलीच काई वो? अरे, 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 आतरी छेर मेलीच की ती पूछी मत। ढेकरो देखो ना। शेन छड़ारोच कच महाराज। वर ढेकरो। हा। अरे मुंबईन तम बुमला काई देख्या, कारखानो नी, उ मनक्या बुमला खायच नी। अतरा बेकार बुमला छ। पण आत काई लिया, भुजना के काई नी, तो मनक्या वास खाया तो वासेर वर, वासेती दिमारी हाकलतस। बुमला रे बुमला, वारे हेमला। आसो हेमला खाया परी आसो सोमला जन्मिया काई। ऊ छे खाणो खाणो, जसे खाशील अन्न अन तसे राहे मन। जसा पिशील पाणी तसे निघे वाणी, जसे करशील संग तसे आपली औलादाचे ढंग। खाणे पिणे मत सर, जसो खाणो खाय वसो मनक्यार बुद्धि चालच, जसो खाणो खाय वसो मनक्यार विचार बदलच। पण हमारो खाणोच बदलो कोनी छे, खाणोच बदलो कोनी। अब ठीक छे बा, बायलर कनाती आई छे? तार काळे मेती काई बायलर? या बाप आई छे नी? 15 वर्षेती। Boiler, boiler, boiler जर पाव भरेर विये तो ओन काई इंजेक्शन देना के कस नी, तो 7 दनेम 3 किलोर वेजावच कसू, गणपती बापा मोरया। एक सुईती 3 किलोर, उ बायलर, उ जर आपण खाते तो आपण आकलर विया काई? नी ढोलक्या, तू खायस नी नी? कना मने हाकल तो महाराज। जाधव कोंडराव रेवाळो धानोरा, ये हमारे मामा समुती 40 रुपया, 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। मार मामा बोनी किदो बासनु। जाधव। जाधव बोनी किदो पण। हाव रे। आपण देव दसरा कराचाच नी। हाव नी। पिला काटाचाच नी आपण। हाव नी। तो पिला काटे वक्ती, देव दसरा वक्ती मनक्या वाडण करेवाळो मनक्या आचो चाय रे वा। हाव नी। कु काई? हाव। बामण रो चाहे तांडेवाळ रो। दत्ता शिवाजी जाधव जीवती। दत्ता शिवाजी जाधव रेवाळो जीवती। ये हमारे जाधव साहेब समुती, ये सेवाभायार विचारे बदल 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। तो वाडण करेवाळो मनक्या आचो लागिये। हाव। निकर मनक्यान देखन, झोक देखन काई वाढतविये। हा। कन्हेरी विये तो गच्ची भरो। अन जसे काई दुरन विये, हानु काई करतविये। हा। तो थाळीवाळो थाळी देखलस। खाई नी बाटी। एरो सत्यानाश वच कच बेटारो। ओन आतरी घालून म्हणतीस डळी घालो कच। एर काई बापेर विये काई कच साळेर। हा। पवार अनिल। पवार अनिल पोलाशा, ये हमारे पवार साहेब समुती 40 रुपया, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। बायलर, बायलर खायर छनी तो गावरानी खाओ। ओ गावरानी माई तडप देख कतरी जसनु। हा। कम तडप छ काई? हाव नी। वर तम पग भांदो। भांदो। जागे पर रेनी। रेनी। तडपड, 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 फडफड, फडफड, तडफड, वा, वा। तडफड। फडफड, फडफड। गावरानी कुकडो। हा बा। पवार संतोष रेवाळो धानोरा, ये हमारे साहेब समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। गावरानी, गावरानी। हावा। ढोलक्यावाळो, खायरो तर गावरानी खो। हावनी। माई ताकत आवछ। अनि वेंडी अवलाद देख, वेंडी अवलाद, boiler. Own motorcycle परती छोड नाक दे। अन घरी आंगोन छोड नाकानू। हाव। उ धासे नी। धासे नी। फडफड जागे पर हालू करू। फडफड छेनी, कडकड छेनी। और कडकड छेनी, फडफड छेनी, बडबड छेनी। अरे, गावरानी कुकडो, कुकडी तम देखलो न बोका काई आईनी, तो गावरानी कुकडो कमाल डास काई। कोक, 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 कोक। म्हणजे बोका आवगो, धासो, धासो। आणि वेंडी अवलाद। हावा। येन छोड दोन बोका आय the. I the. ई बोका समजावस। बोका कच बापू मरो रे। बापू मरो रे। ई आवडी वेंडी। वेंडी। आणि मार सामू चली आरी। वा। येन जर म खालदो कलागो तो म वेंडो वेदो भाग लागो। बोका वन कनेन चुटन कट मारन निकळ जावस। पण खाई नी। बोका खाई नी, पण मनक्या। वा। अरे, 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 पूछे ही मत। मनक्याच कोनी। मर्याडी के नाग, समज काई है, काई है गो। मार मुंडो फिको फिको लागरो। बाय दे लिया। वा। करतानी खाणेप मात रकाडो, खाणेप मात। रकाडे रो। RR Banjara YouTube channel Hasnapur. ओ भाऊ नाम काई छे? योगेश राठोड काई? वडत्याच काई, वडत्या लोक घणे हुशार रच पण रे। राठोड छे के आत रे? हा, आता वडत्या मार मामकुळ बकमती करोच बडा। मार आडे छे काई आत? आडे छ काय को एक दी। मार भावकी छे आत कोई? दी कायच म्हणा जना। ये हमारे जाधव साहेब ती 51 रुपया। आता जाधवजी कार्य तर राठोडती कार्य कोरी मन आडे, आडे विये रे। आडे छ, दी छ। दीच घर छ काय आडे? दीन दुबळारी गाडी चाले। गाडी चाले। कृष्णा वेन अर्जुनेन सजायो, 12 कोस ती जसो नावेन नगायो रे। नवमळ मठाईरो झेर पछायो, एकलोच कोनी तिनी तांडेन बचायो रे। तिनी तांडेन बचायो, एकलोच कोनी तिनी तांडेन बचायो। हात जोडू छु, आई हात जोडू छु, कडाऊ तो खेद। वा जोडी वा। वा। हो, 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 हो। बाळनोत गणपत। इतार आडे। हा? ओमकामधी। वंकामधी हमारे भावकी साबुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आडे लालू रेवाळो वंकामधी हमारे भावकी साबुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आडे रवि रेवाळो वंकावती हमारे भावकी सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। सेवा समिती आशीर्वाद। आडे उल्हास डोकरीरो मोठो जमाई। आडेली। आडेली। डोकरीरो मोठो जमाई मार भावकीन 21 रुपया। देख बा तार। सासू काई कम खराबी है काई मार भावकीन? देख बा तार भाव। जमाई करतानी। हा बा। अरे, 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 आंगेर सासू काई कम सोई करती ती काई? केनच पुरेनी। छोरी काई वळा नाकी तो जमाईन बेटा मानलं, आज भी मानाच। हावनी। बेटा पर। जमाई वर। जमाई वर। शेवया खायची काई? हा। शिरा खायची काई? एर का नाही वेते लोक कधी मांग मुंगन ताणी जमाई लोक सेवा करती ती। पिकीर जमाई। तो हमार काई भावकी काई डोकरी काई खरायची हो कोनी काई? हा। दिये रे, दिये रे, मार भावकी कन चिल्लर छेनी। दच, दच। करतानी हमारी भावकी साबुती 21 रुपया सप्रेम भेट दोन शाबास समिती आशीर्वाद आणि बेटी मंडळीन जेता बार आशीर्वाद। कृष्णा वेन अर्जुनेन सजायो, 12 कोस ती जसो नावेन नगायो रे। कोसेनी भाया नावेन नगायो, 12 कोसेनी भाया नावेन नगायो। नवमळ मठाईरो झेर पछायो, एकलोच कोनी तिनी तांडेन बचायो रे। कोनी तिनी तांडेन बचायो, एकलोच कोनी तिनी तांडेन बचायो। हात जोडू छु, हात जोडू छु, कडाऊ तो खेद। मात पाडे रे भाया। वा जोडी वा। दुबळ्यारी गाडी चाले, एरी गिळे मात पाडे, एरी गिळे मात पाडे। हो, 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 हम महाभारतेर बात करे छे। कृष्ण भगवान आणि अर्जुन। अर्जुनेर स्वार्थी कृष्ण भगवान रे, वा। करतानी अर्जुनेन धक्को लगाय कोनी। हावनी। एकलेन बचायो, काई बात मोठी बात वेगी। वा। एकलेर स्वार्थी हो, काई मोठी बात छे। हा वा। पण तमारो सेवा भाया, वा। तमारो लोई, हा। आणि तमारो गोरमाटीरो संत, वा। एकलोच कोनी। हा। तिनी तांडेन बचायो। वा, वा, वा। जना बादशा, हा। जेर नाकन ताणी मिठाई दे मेलो। वा। आणि सेवा भाया एकलोच खादो कोनी। तिनी तांडेर लोकून खरायो। हाव रे। वो जर मनक्या जर बचातो विये हानू केनी। वा। तो मनक्या। हावनी। लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे। वा, वा। स्वतःर तो घरे पुरता कोई कर रे। हावा। स्वतःर घरे पुरता तो कोई मरमर कर। वा। ई जिंदगी जर दुसऱ्या सारू मरमर करती विये, हावा। तो ओन के परमार्थ। वा। पवार रूपसिंग रेवाळो धानोरा, ये हमारे सेवाभायार विचारे बदल 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पवार मारुती रेवाळो धानोरा, ए डोकरी याडीरो मोठो बेटा इंदुर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। सेवाभाया एकलोच कोनी, तिनी तांडेन बचायो। जो हम जर तांडे माई जर सारी तांडेन बचाते विया, केरी दुखे मा, सुखे मा, शेरांग दाड़ी हम निंते विया, तो वो मनक्या मर जार बाद याद आवच। आगे चलते गोली अन पीछे होते आवाज। वाह। कोण कच मनक्यान लोक ध्यान करेनी। करेच नी। अरे करमचंद रेवाळो धानोरा, ये हमारे भावकी सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मनक्यान मनक्या ध्यान करी चाय। वा, वा। मनक्यान मनक्या सारू मनक्या रोई चाय। रोई चाय। बेटा याडी मरगी। हावनी। औलाद रोच नक्की छे। जरूर। अब बेटा सारू, याडी सारू तो बेटा कोई रोव रे। वा, वा, वा। पण तांडेवाळ लोक रोई चाय। हा। कमीत कमी इटाळीवाळ तरी लोक रोई चाय। रोई चाय। पण रोवच कना? कना? बेटा, हा, आणि बोडी साटाम छ। वा। कामेन निकळगे। निकळगे। रुवेळेन निकळगे। वा, वा। आणि हलकोसो पोतो छ न घर डोकरान डोकरी दीच छ। दीच छ। हलकोसो। हा, पोतो। पोतो छ। वा, वा। आणि डोकरान डोकरी दीच घर छ। छ, छ। आणि छोरान टायफॉइड वेगो। वेगो। मातेम ताव घुसगो। वा रे वा। आणि छोरा बकेन लगो। हावनी। तो शेजारीरो धर्म छ। वा। ओ छोरान लोकू कंती मोटरसायकल मंगान, हा, स्वतः हाकालन, वा, दवाखानेम भरती करेरो, हा, आणि कंती पिसा लगायरो। लगाय। लगाना 5000 रुपया। हा, हा। अन छोरा काई बचगो। बचगो। अन कामेत काई याडी बाप आवगे। आवगे। तो डोकरीन डोकरा कच ओर बेटान बोडीन। हा, हा। या मंगला। मंगला। रम्या। हा। ए, आपण शेजारी मंग्या भिया वेतो करता तार छोरा बचो। बचो। टायफॉइड वेगो तो मातेम घुसगो, लोकूर मोटरसायकल लेन 5000 रुपया लगायो। हा, हा। वो काई करच घरेर लोक, पाचेर 625 रुपया देना कच। देनच। सवाई लगान। दच नी। पाचेर? हा, सव्वा 625 रुपया। वा, वा। पिसा तो देना कच। जरूर। पण जागा ठाली रे जावच। हावनी। जागा भरतू वायनी। वा। जागा पिसा कंती भरतू वायनी। भरतू वायनी। अन भरायनी। हा, हा। ऊ वेळ भरतू वायनी केनी। हावनी। जो वेळ सारतो विये, वा, वा। वेळे समजतो विये, शाबास। वेळे माई केरी जीव बचातो विये, वा, वा। वो मनक्यारो जिंदगी भर नाम रच। हावनी। अन ऊ काई माटी मरगो। वा। तो बेटी बेटा तो कोई रोव रे। हो वा। ऊ शेजारी ढळ ढळ रोई चाय। हावनी। काई मनक्या रे रे, काई मनक्या रे, हम दोई जणा साटाम वेते, मार छोरा मर जायवाळ रे, काई देव रे रे, देव रे, ओर सारू भगवान मन का कोनी लेगो। लोक वरिषेर मोत मांगलच। हावनी। वरिषेर भगवान मन का कोनी लेगो, मोत मांगलच लोक। वा। पण एक एक काई कुचीन मरगे। हा, हा, हा। तांडे माई बकरा खाऊ। खाऊ। लोकूर पत्रे भाटा फटकू। फटकू। तांडे इलेक्शन आवगी। हा, हा। पडी पडाई लकडी ठीस कारू। ठीस कारू। पडी पडाई पियन नाकू। नाकू। अन वसे काई लोक पచ్చड केसी मरगे। मरगे। अन पत्तो काई लागो आंध्रा माई। हा। हॅलो। हॅलो। आपणा देर। हा। चलो गो। कोण? हा। बलिया मरगो। हा। बलिया मरगो। ठीक वेगो बेटा। ओन हानूच चावतो तो। हा। लोक हाते हात मारतो, हाते हात मार। ठीक वेगो, आपणे तांडेरो सलज निकळगो, सलज। लोक हानून केई चाय, ओर सारू मनक्या आये छा आपण। वा। करता तो हमारो महाराज के परमार्थ। वा। परमार्थ म्हणजे काई? काई? राठोड शांताबाई, रेवा झेंडूगुडा। तू कोणशी वर्गमची बेटा? कोणशी वर्गमची? हा? 5? 5 म्हणजे? क्लास, क्लास, कोणशी क्लास? 50 क्लास, वा। तमार घरे माई दारू कोण कोण पियोच बेटा? खरो का? आता खोटं बोलणं लागेनी। तार बाप पियोच नी? पण तमार घरे माई सेती जास्त डेअरिंग केर छ? घरे माई बापेर छ याडीर? डेअरिंग केर छ, डेअरिंग? केरी छे काय? अन तू याडीर वात जास्त मानची की बापेर? का हा? दारू पिलो कुठंच कर। हात लगायनी कच। है, हात लगायनी कच हो ना। वा, वा, वा। करतानी हमारे साहेबे समुद 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हुशार छ। हुशार। बाप काय हुशार छ रे। वो दिले पाय दिलो ये कोणी। नेमकाशी दात पडरेच आप। हा। आपच दात पडरेच केलदार तो हा कशेक नाही आई। दिले पाय दिनो कोणी नी। आय दिनो काय दिले पाय? याडीनी कोनी आय दिनो, बापेनी कोनी आय दिनो। देर कुठतो वेर मन माई माई। याडीनी बचाले तो, बापेनी बचाले तो। दोईनी बचायनी वो। वा। वा रे बेटा। कोण कच बेटा? येन कच बेटा। हा। आपणो विषय काई रे? लोक रोई चाय। हा, हा। अन वतरा काई जिंदगी मनक्यान कळगी नी, वा। तो शिवा भाया कळगो, शिवा भाया। कळेगो। ओन जेता भाया कळगो, जेता भाया। कळेगो। ओन समक्याडी कळगी, समक्याडी। कळेगी। पण आप गत कशी वेगी छे? परशा परसू परसराम, एक रपियारो भाया तीन रे नाम रे। रपियारो भाया तीन रे नाम, एक रपियारो भाया तीन रे नाम। खरे भक्तेन रे छेनी आराम, खोटेरी गरज ना छ रे राम राम रे। खोटेरी गरज ना छ रे राम राम, खोटेरी गरज ना छ रे राम राम। खरे खोटेरी, खरे खोटेरी।